जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल में आप सब झन के स्वागत हे। जैसे कि जानथव, ये चैनल में गीत संगीत के जानकारी आप तक पहुंचाथंव। आज के वीडियो में मैं आप मन ला बताना चाहत हूँ, जेन आज के वीडियो हमर छत्तीसगढ़ के प्रत्याशी मन बर हे। त हमर छत्तीसगढ़ में जतका भी पंच, सरपंच, नगर पंचायत के पार्षद, अध्यक्ष, जिला पंचायत के सदस्य, अध्यक्ष, सबो झन बर हरे वीडियो ह। तो संगवारी हो, यदि आप अपन चुनाव प्रचार घर बैठे बनवाना चाहत हव, त हमर से संपर्क करव। हमर जेन संपर्क नंबर हे, आप मन ला स्क्रीन में दिखत होही, अउ साथे साथ डिस्क्रिप्शन में भी डले हुए हे। तो जावव, कॉल करव, अउ घर बैठे व्हाट्सएप के माध्यम से अपन चुनाव गीत बनवावव, बहुत कम रेट में अउ बहुत अच्छा क्वालिटी के। अउ आप जेन गीत बोलहू, आपके पसंद के गीत में आपके चुनाव प्रचार गीत ला बना के दिए जाही। त भुलाहू झन, हमर एमएस म्यूजिक पांडातराई म आहू, अउ आप मन जैसे चाहू वो प्रकार के गीत, चुनाव प्रचार गीत संगवारी हो, चुनाव प्रचार गीत। काबर चुनाव म चुनाव प्रचार गीत के एक अलग महत्व हे। आप मन सब झन जानत हव, जतना प्रचार प्रसार होही चुनाव प्रचार गीत के माध्यम से जन जन तक आपके आवाज पहुंचाही। तो भुलाहू मत, यदि आप ला चुनाव प्रचार गीत बनवाना हे, त मात्र मात्र एक स्थान हे, एमएस म्यूजिक पांडातराई। सही सुने, एमएस म्यूजिक पांडातराई। जी हाँ, अनेक छत्तीसगढ़ी गीत सुपर डुपर हिट गीत रिकॉर्डिंग होए हे, मिलियन म गे हे। संगवारी हो, त आप मन के जेन चुनाव प्रचार गीत बनही, वइसने क्वालिटी में बनही, भुलाहू मत। एती ओती जाना नहीं हे, सीधा एमएस म्यूजिक पांडातराई आना हे। यदि आप छत्तीसगढ़ के कोई भी अदर जिला से होहू, दुरिहा से, त आप मन ला यहाँ आयल तक नहीं लगे। मात्र व्हाट्सएप नंबर हमर डले हुए हे, आप अपन नाम, चुनाव चिन्ह भेजव, अउ 1 घंटा के अंतर्गत आपके मनपसंद गीत म चुनाव प्रचार गीत प्राप्त करव।